तोड़ के रखे रहिस। भसका भसका खा दे। मैं नहीं खा दो, भसका घोसिया। अभी वो ये हदे मोर माँ देख ला। एक ठक ला खपट डरे हंव। अब मोर बेटा बहू मन आहे बाय, वो मन का बुता करही तेला उही मन जान। इधर देखो ना, इधर देखो ना, आपको कैसा लग रहा है बताओ ना। आई? मोर बचाते नहीं बचाए रे। ये दे, मोर बचाहूँ के ना उठो। संगवारी हो, ए थरहा डोहारत कइसे लगा जी? संगवारी हो, कइसे लगत हे? मैं अभी ये सुरतावत त मैं डोहारत हूँ, तहन मैं हा ओती खपरे ल जाहूँ, तहन डोहारी नदी। हाँ जी। दर्रात भी संगवारी हो। अरे भाजी ल कब मतवाबे वो? एला पानी भरबो तब मतवाबो। त मैं ह कि दे 2-3 दिन के पहिली जेन ला खाना हे भाजी, तेन फ्री मा खा लो कि के। ठीक केव नहीं? हाँ। हाँ। संगवारी हो, ये हदे मोर माँ देख ला। खपट एक ठक ला खपट डरे हंव। अब मोर बेटा बहू मन आहे बाय, वो मन का बुता करही तेला उही मन जानही। मेड़ ला खपटे बर कहत हंव मोर बेटा बहू। मोर का काम हे? ते मेड़ खपटबे अउ देला एहे कर ले। अउ दे ना, हमन वीडियो बनाथन तेला तो बनिहारी मन दिखत। वाह दे। अब देख लेवा संगवारी हो, दाय हे, वाह दे। हाँसथे ओ मन ह, देख ना। ओ मन ह रस्सी वाले लगाबो कि कहत हे बाय। हाँ, अब लगाही तब देखो। हाँ, लगाही ना। अबे भाजी ल कब मतवाबे वो? एला पानी भरबो तब मतवाबो। त मैं ह कि दे 2-3 दिन के पहिली जेन ला खाना हे भाजी, तेन फ्री मा खा लो कि के। ठीक केव नहीं? हाँ। हाँ, तो चलो संगवारी, बने रहा वीडियो में, दिखत रहा। तो संगवारी हो, मैं एक खेत ला पूरा कंप्लीट कर दे, देख सकता। तितिल ला अभी होइस मोला आज कम से कम आधा घंटा हो गया, बहुत दिन बाद खेत आहूँ, पूरा कमर कमर पियाल धलिस। तो देख सकता पूरा सब कोती ला पूरा खपट डरे, अउ वो बनिहारिन मन भी लगाए के चालू कर दिस संगवारी हो। रोजी में लगा दूँ तो एक झन मन रोजी के थे, एक झन मन ठेका के थे, कामा लगाते पता नहीं, रस्सी वाला लगाते, पास से जाके देखाहूँ। तो बन रहा वीडियो में, आ देखबे कमेंट वाला, देखबे कमेंट कैसे करही तेला जाहूँ तहन। तो देखत रहा वीडियो ला। सब थोड़ा सा पानी पीहूँ, काबर कि एक ठन पूरा काटो, बहुत टाइम हो गया, ओकर बाद दूला खपटहूँ। अउ मोर बेटा बहुत चिल्लावत हे, आ दे आहे, साद मारे हे, ये देख ना, अब्बड़ टाइम के माँ, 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 माँ के चिल्लात, ओकर माँ वही डोहारत थरहा, देख सकथा। वो थरहा डोहारत हे, देवन पूरा बगराही अभी, ये देवन में पूरा बचे हे अभी, ओकर बाद वो खेत में। अब ये माँ, माँ की करत हे, देखबे एकर का हालत हे। ये डोहारत थरहा आज फुल काम करत आज हे। तो इधर देखो ना, इधर देखो ना, आपको कैसा लग रहा है बताओ ना। आई? तो खांसी। बने लगाहू ओ, छट्टा उट्टा मत मारहू। ठीक है, मैं वीडियो बनान देथों का। एती ल देखू आओ, एती ला। देख रे कौशल्या। एक खेत में थोड़ा पानी ज्यादा भरे रहिस ना, थोकन डबिया हा। चल। डबिया हा, पानी होता तो देखे, ये अब, हाँ, ज्यादा रहिस। चलो। तार ओ दीदी, हम ह लहुटा के उतरथन, तहन बेंदरा लहुटाथे। हम हलाकान हो गे हन बेंदरा। तो ये हरे थरहा संगवारी हो, इतना बोआय थरहा, अउ दो खेत में अउ थोड़ा सा अउ दे हे एक चुंगड़ी के। अउ ये दे, मोर घर वाले देख लो, आज काम करके तोला कैसे लगत जी? एती बता न थोकन। अच्छा भी लगत हे। अउ वीडियो नहीं बनाते रहो तो कैसे कहते जी? मोर पीठ पिरावत हे, कनिहा भी। नहीं। तो ये जोरा संगवारी हो, मैं डोहारा जाता हूँ, बस एक जोरे जोरे काम। हाँ, बहुत दिन बाद करत हूँ ना, तेकर कारण। ऐसे का? हाँ। अब ये दिन बस में निकलना रहिथे कि हाँ, ये बहुत दिन बाद आ हूँ, संगवारी हो खेत में। जी। हाँ जी, ऐसे भी लरही ना त तोला नाने चाहिए, काज करहूँ जी। वो तो फालतू बर सब है, थरहा मन ला कौन डोहारत नहीं? मैं डोहार, ते जोरत भर जात देख ले संगवारी, मैं डोहारहूँ अबे मन ला। तो बाकी तो मैं डोहार। तो मैं आऊँ संगवारी वीडियो में। तो संगवारी हो, ए थरहा डोहारत कैसे लगा जी? संगवारी हो, कैसे लगत हे? मैं अभी ये सुरतावत मैं डोहारत हूँ, तहन मैं हाँ ओती खपरे ल जाहूँ, तहन डोहारी न जी। हाँ जी। दर्रात भी संगवारी हो। अब बाकी ला बोल दे जी, कुछ नहीं, तोरे को लागता। मैं काय बोलत जी? मोला थकासी लग गई संगवारी हो, तोला डोहारे ल कहाथों, डोहारत बेचारे। कला। अच्छा, हे मन ला, संगवारी मन ला। तो संगवारी हो, आप मन खाली हो तो आ जाहू हमर खेत में लगाए बर। तो ये मन एत लगात हे, रस्सिया ला लगात हे संगवारी हो। ए ती ले जाबे अब। नीचे उतर जा ना। तो संगवारी हो, आप मन ला ले चलत हवं, ये बनिहारी मन हावय तेन तरफ। अउ ये दे एक ठो डंडा धरे ना, ओमन माँ हरे, अउ ओ पार धरे तेन चाची हरे। तो अइसने लगाथे संगवारी हो हमर तरफ, आप मन के तरफ कइसे लगाथे तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ हमन मतलब अलग-अलग तरफ के लगाथे, हमन रस्सी वाला लगाथन, हर साल रस्सी वाला भी लगाथन। अउ ये दे थरहा, ये दे ती बगरात के मोर भाई हरे, दे हमर चाची हरे, मन के लंच होए हे, एकर मन के लंच होए अभी। मोर चाची हरे। ये दे खाना वाना खात अभी। अउ लंच नहीं होए घर वाले सब लगइया, अउ हमर कोती, अउ मोर माँ हरे। अब जाथव मैं थोड़ा, अब एमन लगा लाही एती। अउ इसने लगा मैं नहाहूँ जाथव, अउ हमन कोती खाना वाना खाहूँ। 180 आज हमर गाँव के अगला वाला प्लाट में देता, वो मामा न अभी कतना देवत हे, ते पता नहीं। छुट्टी। रोजी में लगा दे, कम लगाओ करके पूछिस त मैं थोड़ा नहीं लगान, कम आदमी मन बोलिस हे। बाजा वाजा बजा लगाथे, तो रोजी में लगाथे, सब कतना रोजी देही ते पूछे नहीं हो। ठीक है संगवारी हो, बने रहा वीडियो में। तो चल तो, चल तो बजाओ यार। काय गाना, काय गाना बजा ना? और मैं अभी वीडियो, पहले गाना, पहले काय वाला? तरफ वीडियो बनाए, चोकोबार। ये मैं ले तो, चल गाना गा तो, पहले गाना गा तो बजाबे। हो गए, मोर वाइफ डोहारा थे, तो अब मैं डोहारूँ थोड़ा सा। एक बार आओ, एक बार आओ गा बेटा, एक आप मन ला भी अगर बनाना हो तो कांटेक्ट कर सकता, गाना गा। है ना? और ये पहले देख के गाना लाइन से लगथे, एक कुड़ी असन। ले। तो ये रोपा हरे, वो कुड़ी ले चल गा बेटा, वो बजा। हरे लाइन से। चल गा। तब पहले गाना, गाना, गाना। 18 झन आए हैं आज, पहला गाना गा, जल्दी गा। चल, तो 18 झन आए हवे। अउ ये हरे संगवारी हो हमर थरहा, है ना? बस उतने लाते। तो संगवारी हो, अब हमन जाथन घर, आज के होगे, बनिहारी मन चल दी। ये बाबू मन घलो तैयार होगे, नरी सब घर जाथन ना बेटा? ये मेर हवे चिखला या चप्पल निकाले लगी का रे? नहीं लगे, चल। चल आराम से चलो, नहाको। देख के रखबे न गा। हट, मैं नहाको पहली। नहीं सटके। तो संगवारी हो, अब घर जाबो न, घर में आज शाम कर रहे होही मस्ती, तो आप मन ला वीडियो जरूर दिखाहूँ, तो बने रहा वीडियो में। तो संगवारी हो, हमन जात हन, निकल गए बारी से। अब घर के ब्लॉग बनाबो ना रिसु, घर में दिखाबो ना बेटा, इधर देखो ना, हाय। घर में मिलबो संगवारी के दे। गा, गा, संगवारी। तो संगवारी हो, घर में मिलबो, चलो ठीक है, तो बने रहा वीडियो में, दिखत रहा।